आज कार्तिक पूर्णिमा है। कार्तिक पूर्णिमा दिन आई बाटे आसुरी टाइक बाटे बोले आज देखली बहुत भीड़ भाड़ बोले वीडियो बनाबार मन लगला बोले बनई देसी बोले गोटे देखूँ आसू के भीड़ होती देखूँ। आज कार्तिक पूर्णिमा हेते लगे एते भीड़ अच्छन गाधी आईछन सब सकालू सकालू भल लगला देखबार के आशा करूँ तुमके मन के भी भल लगी देखबार के एंता वीडियो देखबार के हेले मोर चैनल के लाइक कमेंट और सब्सक्राइब करी नब। और ठीक अच्छे वीडियो के एते रखुचे बाय। जय हिंद जय भारत।